सब मन के जोहार और welcome two more channel. आज हमें जर्नी करे शुरू करी पूना से संबलपुर, जे कि हमें क्रिसमस लगिन जाती और much awaited journey रहे। और टाइम हुआ थे 1:30 दोपहर कर और आज के टारगेट है के पूना से औरंगाबाद तक, जो कि हमें सांझी तक पहुंच जाब। और देखिए आगे का हुआ थे। पूना से संबलपुर लगभग 1450 किलोमीटर हो जाई हमारे गांव तक और इके हमें 2 दिन में कंप्लीट करे कोशिश करब। और आज औरंगाबाद जे कि लगभग 210-15 किलोमीटर है, वो टारगेट के आज कंप्लीट करब। और ये पूना सिटी माझे से हमें निकला थी एकदम ट्रैफिक और ये फ्लाई ओवर मन काम चले के लगी है। ये मेट्रो लगिन या कंप्लीट हुई तो हमें के भी बैठे के लगिन मौका मिली। और ये लहंगा बटे जो वाइट कलर के बस जाते पूना में इलेक्ट्रिक बस मन चले शुरू हो जाए, कम पॉल्यूशन लगिन, जो कि बहुत अच्छा बात है के। और हमें ट्रैफिक के बीचों बीच से रेंगते रेंगते जाती। मेट्रो के काम मन बहुत फास्ट है चलाते, पिलर मन पूरा लगाए दे हैं। हमें वेट करा थी मेट्रो के हिया चालू हुए। और कल्याणी नगर से माझे हमें क्रॉस करते हुए और ट्रैफिक हमके लगभग वाघोली राजन गांव इतना तक बहुत भारी ट्रैफिक मिली। और ट्रैफिक देखी कितना टाइम लगा थे। छुट्टी में अपन घर जाए गांव जाए ये कोई एक्साइटमेंट से कम नहीं। और हमें निकल जाए गांव लगिन और एखने से हमके पूरा परब वाला फील हुआ थे। और जे कहीं भी अपन घर से दूर रहे, घर जाए भले जितना दूर 200 किलोमीटर 100 किलोमीटर या 1500 किलोमीटर जितना दूर भी रहो, इन घर जाए के जो एक्साइटमेंट रहे वह फील करी कि अपन दिल से जुड़ल अपन आत्मा से जुड़ल जगह पहुँचे कितना एक्साइटमेंट रहे। और ये ट्रैफिक मन धीरे धीरे हमें फुल एक्साइटमेंट में लेकिन बहुत केयरफुली जाती। हमार मोटो है कि सेफली ड्राइव करे, हड़बड़ी ना खे, आराम से पहुँचे। और ये ट्रक मन ये वाघोली से लेके राजन गांव तक बहुत इंडस्ट्री एरिया मना है, से कर लगे एखन हमके ट्रैफिक बहुत ज़्यादा मिली। और वह ट्रैफिक में से गुजरते हुए हमें आगे बढ़ा था। और जहाँ जहाँ कटी के रोड खाली मिलाते, हमें गाड़ी के भोगवा थी। और हमें तीन जन ड्राइवर आही, मोय, मोर भाई भी आए जा हैं बॉम्बे से हमार जर्नी में साथ देवे के लगिन और हमार मैडम। तो ड्राइविंग में उतना कोनो थकावट महसूस नहीं होई सन लगा थे और हमें बहुत एंजॉयमेंट के साथ जर्नी करा थे। और हमके गाड़ी खाली रोड मिल जाए, गाड़ी के गति भगाए के लगिन। आइज कोनो हड़बड़ी नखे, राती 8:30-9 बजे तक औरंगाबाद पहुँच गए भी कोनो प्रॉब्लम नहीं, कारण कि राती हमें ड्राइव करे के अवॉइड करा थी। औरंगाबाद में आज स्टे करके फिर कल जर्नी के आगे बढ़ा। तो यहाँ से अहमदनगर लगभग 110 किलोमीटर लगभग है। अहमदनगर से औरंगाबाद उन्दे 120 किलोमीटर तक होगी। और मैं बता देखो जोन ई जर्नी मैं 1 साल से प्लान करा था, उकर लगिन थोड़े थोड़े पैसा 1 साल से मैं जमा करे शुरू कर दे हूँ और फाइनली हमें वो जर्नी करे शुरू कर ही। तो प्लान सक्सेस हो कर भी एक अलग है खुशी है के क्रिसमस में जाती उकर अलग खुशी है के घर वाला मन से मिला उकर अलग एक्साइटमेंट आहे और ओहे एक्साइटमेंट के साथ हमें जर्नी करे के लेगी। और ई राजन गांव हमें क्रॉस करते हुए और कटी कटी खाली रोड हमके मिलक शुरू हो गलक। राजन गांव ये इंडस्ट्रियल एरिया है के और सेकर से यहाँ बहुत ट्रक उक मन ट्रैफिक में मिलल। हमें जात गांव और कार गाड़ी के तो ट्रक गाड़ी बना दे हमार मैडम। सामान जाने पारे ताने। और छोटे से ब्रेक के बादे हमें फिर से अपन रास्ता में, और ड्राइवर भी चेंज होली, भाई हमार गाड़ी चलाते हैं। और ये कौन घाट सेक्शन, घाट के एरिया के नाम तो मैं नहीं जाना था, लेकिन घाट में और टोल गेट मन, हालांकि टोल खाली हेवी व्हीकल लगिन ये रूट में लगाते हैं, बाकी सब फ्री है। और यहाँ और एक बोर्ड this गला अहमदनगर 25 किलोमीटर बताते, लेकिन हमें बाईपास हुई के जाए खोजा थी और सिटी ढुक गए बहुत ट्रैफिक मिली, से कर बाईपास हुई के जाओ। और सांझी हो जाते, रोड मन भी बहुत सुंदर नज़ारा, 4 लेन के रोड है के, और हमें एंजॉय करते हुए आगे बढ़ाते। और सीधा गेले पूरा अहमदनगर सिटी, लेकिन हमें के बाईपास लगे का है, सेकर से हमें ट्रक के पीछे पीछे जाती और ये लेंगापट से हमें अहमदनगर बाईपास हुई के बाहरे बाहरे निकल जाओ। और यहाँ बोर्ड में औरंगाबाद 120 किलोमीटर, तो बोर्ड मन सही डायरेक्शन और किलोमीटर मन के लिखल है, से कर से ये भी बहुत हेल्पफुल हमार लगे। और यहाँ से शिरडी जोन बहुत तीर्थ स्थल है के, वो यहाँ से 80 किलोमीटर बताते। शिरडी बहुत फेमस जगह है के धार्मिक स्थल, आदि मन हर साल लाखों श्रद्धालु यहाँ दर्शन करे के लगे आवे। और बाईपास में हमें बेणाए जाही और गूगल मैप के सहारा लेते हुए बेणाए जाही और बाहर खोजे लगी। गुरु जी हमके बतात हैं डहार। और फाइनली हमें सही रोड में कनेक्ट हो जाही और औरंगाबाद लगिन आगे बढ़ते हुए। और सांझी हुई अलग ने लगभग 6 बजा थे और आज के तारीख है के 21 दिसंबर 21। तो परब से पहले हमें घर पहुंच जाब। और यहाँ और एक ठो ब्रेक और हमार छुआ रिझे एकदम डेगे के लई है, साथ में ही महाराष्ट्र के भज्जी। औरंगाबाद मध्य कहाँ रुक जाही जगह के नाम पता न है, भूख लगलक है रही के कल बिहाने और शुरू करब। 50-60 किलोमीटर है औरंगाबाद, तो ब्रेक लेके लगिन करे चाय नाश्ता, कल आगे के जर्नी कंटिन्यू करब। भज्जी तो हम लोग रुके हैं अभी औरंगाबाद पहुंचने से पहले 50-60 किलोमीटर पहले। जगह का नाम तो पता नहीं है। Having some bhaji with some मिर्ची, अच्छा है। Let's see आगे क्या होता है। और एक सुंदर से घाट सेक्शन हमें क्रॉस करते हुए हमें आराम आराम से जाती, कारण कि औरंगाबाद में बाईपास नखे पूरा सिटी माझे होई के हैं जैक पड़ी और जल्दी पहुंचा फले हमके ट्रैफिक बहुत ज़्यादा मिली से कर हमें धीरे धीरे 8 साढ़े 8 तक पहुँचे कोशिश करब। और सिटी औरंगाबाद सिटी हमें ढुक जाही और हमें होटल पहुँच जाही। औरंगाबाद होटल में नाइट स्पेंट। कहाँ जा रहे हैं? संबलपुर। संबलपुर उड़ीसा। नहीं, जगह का नाम बताओ। सरनाली। हाँ, क्या जाएंगे भंडारा।